अकाउंट के सब्सक्राइब कयो ऐं घंटी ते क्लिक करे असांजी नई वीडियो जो नोटिफिकेशन हासिल कंदा। आजादी असां गुरु था आजादी अञा ज़ोर सां आजादी अञा ज़ोर सां आजादी असां जी गुरु था आजादी आकिब जी गुरु था आजादी आकिब जी गुरु था समरन भेनरन के समरन भाइयों के जस्तो ॾियां इन निकिरण उस में अवां सिंध मां खंबे गुम कयल सियासी कारकुननि जी आज़ादी लाइ जेको ही मार्च कयो आहे अवां खे जस्तो हुजे सभ खां ही सिंध में सिंधी माण्हुनि खे खंबे गुम करण जो जेको सिलसिलो आहे उहो न सिर्फ़ इंसानी हक़नि जो मामिलो आहे पर जो अमल है वो सिधी सी दहशतगर्दी है। छो ये रियासत जेका है उन जो कानून उन जो आइन आर्टिकल 10 वाज़े लिखे थो त तहां जी रियासत जे अंदर जेकॾहिं को फर्द तहां जी स्टेट के न मञे स्टेट जो बागी या के दहशतगर्दी वारे अमल में मुलवस है उनखे भी तहां के 24 कलाकनि जे अंदर कोर्ट में पेश करणो है पर तहां इन मुल्क इन रियासत जा जेके कानून लागू कंदड़ इदारा आहिनि उहे पंहिंजे ठाहियल कानून पंहिंजे ठाहियल आइन ऐं अदालतुनि जी पाण तोहिन कनि था। उन करे असांजो मुतालबो न सिर्फ़ सिंध जे खंबे गुम कयल माण्हुनि जी आज़ादी आहे पर इहो मुतालबो आहे त जेके ही कानून लागू कंदड़ इदारा पंहिंजे कानूननि जी नफ़ी कनि था उन्हनि खे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे। कारकुननि खे पर उन सां गॾु जेके बि असांजा विक्टिम फैमिली आहिनि उन्हनि जा ॿार नंढड़ा मासूम उहे शामिल आहिनि औरतूं शामिल आहिनि हिन गर्मी में जंहिं टाइम असीं मार्च कढूं पिया त बाईपास खां असां आयासीं त तमामु घणी गर्मी आहे हुन में पंधु ॿारनि जो ऐं अमड़ियुनि जो ऐं पेड़नि जो उन्हनि सभिनी खे उन्हनि साथियुनि खे उन्हनि अॻवाननि खे पहिरियां त असीं जस्ट ॾियूं था ऐं मोरे वासियुनि खे जिन बि असांखे मान ॾिनो ही प्रोग्राम जेका तकरीब ही कोठाई माण्हुनि खे गॾु कयो ऐं सभिनी साथियुनि खे साथी जस लहो सभिनी जी शाबसूं जो मिस जो जेको सिंध में अंदरि सिंध त ठहियो पर पाकिस्तान जे अंदरि हिन इशू खे जेको माण्हू नालो नथो खणी सघे मिसिंग पर्सन जे लाइ छो जो जेको बि नालो खणे थो या उनजे लाइ जदोजहद करे थो त उहो बि सुभाणे मिसिंग थी थो वञे उनखे बि खंडियो थो वञे त उनजे करे असां सभिनी खे जस हुजे जो अवी बीठा आहियो ऐं उमेदु आहे त ईअं ई अॻिते बि